Music director, music director, music director, music director. सास ससुरी में धसल बा मामला बीच में अड़सल बा हमारे सुर हो सिंगार सब जाता बेकार मरद बहारा में फसल बा सखी रे सखी सुर हो सिंगार सब जाता बेकार मरद बहारा में फसल बा सास ससुरी में धसल बा मामला बीच में अड़सल बा हमारे सुर हो सिंगार सब जाता बेकार मरद बहारा में फसल बा सखी रे सखी सुर हो सिंगार सब जाता बेकार मरद बहारा में फसल बा मरद बहारा में फसल बा हमारे सुर हो सिंगार ना जाने कैसन ई चलल बेमारी ऐसन बेमारी के झाड़ू से मारी मुअन कोरोना बढ़ल परेशानी माटी में मिलता सोना जैसे जवानी माटी में मिलता सोना जैसे जवानी लाशा लती में तो लसल बा रसनी मुँह में रसल बा हमारे सुर हो सिंगार सब जाता बेकार मरद बहारा में फसल बा सखी रे सखी सुर हो सिंगार सब जाता बेकार मरद बहारा में फसल बा मरद बहारा में फसल बा हमारे सुर हो सिंगार सब राइटर राजू तू हद बड़ी पड़े कौन उपाय करके चले आव घरे कौन उपाय करके चले आव हाँ राइटर राजू तू हद बड़ी पड़े कौन उपाय करके चले आव घरे रतन से राजन के रहिले हिले गुड्डू कुशवाहा देवारा भइल बिरही के नसल बा पोरे पोरे लागे डसल बा हमारे सुर हो सिंगार सब जाता बेकार मरद बहारा में फसल बा सखी रे सखी सुर हो सिंगार सब जाता बेकार मरद बहारा में फसल बा सखी रे सखी सुर हो सिंगार सब जाता बेकार मरद बहारा